हा, सर, आपणे डोकरी नाम काई छे? एकच नाम करू। काई याडी नाम? याडी सीतारो रातो समाजेना, एक रातो लारो जातो नारा। याडी सीतारो रातो बरुना करतो। याडी सीतारो रतन समाजेन करमेलो जतन। अनु बोलो, हा? हा। याडी सीतारो रतन समाजेन करमेलो जतन। ओ भीलूरो रतन बरुना करमेलो। याडी सीतारो रतन समाजेन करमेलो जतन। याडी बापू भीलूरो रतन समाजेन करमेलो जतन। वा। महाराज तो ई ताम काम छापतारो खरो। शेवट तार बी मंदिर होच करन वाटस मन। हमारे दिगंबर भीलू चव्हाण ये व्यासपीठेरो किंवा ये जे भक्तिपीठ किंवा भजन पीठेरो महान असो व्यक्ती, दानशूर दाता हमारे दिगंबर भीलू चव्हाण ओर सामती 51 रुपया सप्रेम भेट मिळे। धन्यवाद सेवा भाया। आता बोलो ना, 51 रुपया सोबे दिला। आसू चूर माऊ धंधो छ मारो। याडी सीतारो रातो बोलो। तू भीलूरो रातो बोलो। ए, घणे कवी आयता रोज लिए नाम। अरे घणे कवी आयता रोज लिए नाम। तार कीर्ती वजी किए गाम। तार कीर्ती वजी किए गामो गाम। वा, वा, वा। अरे इडे चा। साबळे, ये प्रसादे सारू घणे इडे चा हम। बापू। लकडीतीच खपकावा हमेन। घणे खपकावा रे बापू। लकडीतीच। हवा। खपकावा। हवा। न तो हे जाव सेरो खतो। याडी सीतारो रातो गोरोल करा बोले। ए, केरी कोनी वजी तार हिस्से पर आई। सेरेस कोनी, केरी कोनी वाट तार हिस्से पर आई। सेन जाण मेलो तू सगेच वजी भाई। बोला। तार पेट सागरे सरीक छ, तोंड घणे वेर। याडी सीतारो रातो समाजेला। हा? केरी कोनी तार हिस्से पर आई। हो, तारो पेट तो जसो सागरेरे नाई। सेन करतो जो पचन, म्हणजे पचन, पचन करतो लिधा। हा। वेरी लोकून। हा। अतरा अभिमान, अतरा लोक जर काय तो दबादुबू करे वाले। हा। अरे छेनी भिया, छेनी, आताच भक्ती वळकाणी आवच। हवा। अरे आवडा आवडा लटा रे कारण भगत मत म्हणो रे। हवा। भली भली गाडी रे कारण मत म्हणो। बरोबर। हनु कार्य के साथ। बरका, बरका केरे छानी। हनु, हवा। कार्य करे पण संत होच रे। वा, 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 वा। हा, हा, आगे चले गोली, पीछे होते आवाज। आवाज। आगे चलो जाए, एक दिन आवाज रिये। आवाज। कहा रिये? ये सेलोक सूर्य। हा। बाकी येतो तो रे। रे वो आवाज। येतो तो। कारण आशे सारू। वा। हम कोर सारू आयचा। हावनी। हमार सारू एक दिन पतो लागो। हा। तो हाते मायर कोळ हाते मा। हाते मायर कोळ हाते मा। हाते मा, मुंडे मायर बाटी मुंडे। मुंडे मा। कोर सारू हम काहीतरी करेन जावा। वा, वा। याडी हुनत, याडी सीतारो रातो समारे। तू भीलूरो रातो, वा भाई। ए, कुकडी रे नाई सेन पकोडा म्हणली दो। कुकडी रे नाई सेन पकोडा म्हणली दो। दानशूर दाता तू आचे काम कीदो। वा, वा, वा। सेर मन वेगो समाधान भरुला। तू भीलूरो रातो भरुला। करा बोले गो। कुकडी रे नाई सेन पकोडा लिदो। दानशूर दाता आचे काम कीदो। दानशूर दाता आचे काम कीदो। वा रे वा। तोन जाणते जावा सजन समाजेन करतो। बरोबर। जतन। वा, वा। मन तो ई केर छ। ए याडी सीतारो रातो समाजे। तू भीलूरो रातो गोरू। 1 लाख रुपया देवाळो छेनी। पण मन ई दकाव छ, म 39 वर्ष वेगे, वयरे 12 सालेती बोलू छू, पण असो दाता, असो गायक हमार तुकारामजी महाराजेरो सिंहेरो वाटा छ एर माई। एरे माई तुकारामजी महाराज अखिल भारतीय बंजारा कवी तुकारामजी महाराज ओरो सिंहेरो वाटा छ एरे माई। आणि वो आणि हमारे दिगंबरजी महाराज ये दोई वेन मंथन किदे, समाज एक जाग कुणिये, एक बाटी कुमळिये, एक जागे जन कुकाय, हिंडिये कोनी तावडे कदे बेसे, झाड देखरे छा, 25-25 झाड छ, 25-25 झाड छ। उंदूर हेट गाडी वाळ रोक मेले समाज बेसत होतो। ये अच्छी विचार करी छ। कारण कुकडीर मिशन पकोडाम दाबो दानशूर दाता, तू अच्छे काम किदो, तो जाणा हम से सजन। समाजेन करतो लायो जतन। वा रे वा, वा, वा। जतन लायर बी आणि लेजो बी। ए याडी सीता रे। याडी सीता रे। ए, आज कोनी भिया घणो पडेवाळ कामी। ए, आज कोनी भिया घणो पडेवाळ कामी। ए, जीव तो चवताणी आमी। कोण जाणा जे सदो। हमारे तोतारामजी पवार, रेवाळ। काय चल? काय? असे छ काय माय का लाल, सोबत भांदन लाय माल, दाळ दाणा शिदो आटो, चावळ बी लायो, दाळ दाणा शिदो आटो, चावळ बी लायो, परसादे सारू वो शिरा पण आयो। कारण केरो छु माल जे सोबत भरन लायचे टरके माई, वो कडवच मारवाळ। असे छ काय माय का लाल तुझे। ए, दादा शिदो आटो सोबते लायो। मुंगारी उंगरी दाळ वजी चावळ पण आयो। परभाती वाटप परसादेरो चावळ पुटे। असे देखे काय माय का लाल सोबत। असे छ काय माय का लाल एक एक टकेर बाटी लावाळा। वा रे वा वा वा। हा, मग एक टकेर बाटी। अरे वा। एक बाटी लायतो।